यहाँ के जनता के प्रतिनिधित्व भी कैले बा और 12 जिला खास करके नेकपा एमाले के मजबूत संगठन वाला जिला बा। नेपाल के जनता, मधेश के जनता, 12 जिला के जनता कभी भी पहाड़ी मधेसी के भेदभाव कैले नहीं खे। हमनी के जीत सुनिश्चित बाटे। जौना हालत में हमनी के जनता लोग एमाले पार्टी के विजय बनाई कह के इतना हम भरोसा दिलावे के चाहत बनी। आज उपेंद्र जी आके मोरंग में खड़ा भइनी, सप्तरी में खड़ा भइनी, सुनसरी में खड़ा भइनी, कहीं भी जब जनता उनकरा के स्वीकार ना कैलक, मतदान ना कैलक, तो आज 12 जिला के सोधा सीधा जनता के भ्रम में पार के जातीय नारा दे के जौन उ राजनीति उ करे के चाह रहल बारन, ई फॉर्मूला अब नेपाली जनता, 12 जनता ई स्वीकार करे के पक्ष में नहीं के। नमस्कार, वेलकम देख रहल बानी तिखानी बादल न्यूज़। हम बानी अपने के साथ में लिटिल गुरु। हमने के तिखानी पहुँचल बानी नेपाल के 12 जिला अंतर्गत जे क्षेत्र नंबर प्रतिनिधि सभा क्षेत्र संख्या जे 2 बा, वहाँ पर उपचुनाव हो रहल बा। यहाँ से जैसे पहले रहलन हाँ जे प्रतिनिधि सभा सदस्य राम सहाय यादव जी तिखानी वो राष्ट्रपति बन गए बाड़न, जेकर वजह से जगह खाली भेल बा, उपचुनाव हो रहल बा। इसे तो नेपाल में 3 जगह उपचुनाव हो रहल बा, लेकिन ई जे जगह बा ई काफ़ी खास बा। काहे कि ई जगह एकदम अपने के समझ सके तारी कि तराई के इलाका बा, जहाँ से भारत भी बहुत नज़दीक बा। आ न्यूज़ जे भारत नेपाल दोनों में प्रसारित होकले तो भारत के भी काफ़ी निगाह बा क्षेत्र पर। सबसे पहले हमने के स्वागत करम नेकपा एमाले के यहाँ से जो उम्मीदवार बड़न पुरुषोत्तम पौडेल जी के। नमस्कार, स्वागत बा सर। नमस्कार सर, ये काफ़ी संवेदनशील क्षेत्र बा, एल की बिल्कुल बॉर्डर पर ये इलाका बा, 2 नंबर जे क्षेत्र बा। एल भी निगाह बा कि इससे पहले यहाँ से जे जीतल रहलन है वो अब एतिखानी नेपाल के उपराष्ट्रपति के पद के सुशोभित कर रहल बानन। एक वजह से भी खास बा। दूसर का बात बा कि यहाँ जे अब लड़ाई अभी चल रहा बा, काफ़ी दिग्गज नेता लोग बा, तो का कहे के हम का लग रहा बा जे स्थिति परिस्थिति बा अपने के वोट मंगाई बड़ी लोग के बीच में? निर्वाचन प्रतिनिधि सभा के बाद 12 जिला क्षेत्र नंबर 2 में निश्चित रूप से निर्वाचन खास बा। काहे कि ई निर्वाचन में नेकपा एमाले के विजयी करावे के बा। हम देखतानी यहाँ के जे निर्वाचित होके चल गइलन उ उपराष्ट्रपति बनलन, ऐसे सीट खाली बा। ई पहले से नेकपा एमाले के क्षेत्र रहे, पटक नेकपा एमाले ई क्षेत्र से विजयी भेल रहे। तालमेल के कारण से विगत चुनाव में जसपा जीतल रहे, अब तालमेल नहीं खे। हमनी के पार्टी नेकपा एमाले खड़ा बा। नेकपा एमाले जनता के असली प्रतिनिधि पार्टी है। नेकपा एमाले यहाँ के जनता के सेवा भी कैले बा, यहाँ के जनता के प्रतिनिधित्व भी कैले बा और 12 जिला खास करके नेकपा एमाले के मजबूत संगठन वाला जिला बा। नेताजी कहे का अर्थ ये बा कि यहाँ से अपने के जे समक्ष बाड़न 2-3 गो ऐसा उम्मीदवार बड़न जेकर चर्चा काफ़ी जोरों पर बा, यहाँ नेपाल ही ना बल्कि इंडिया में भी। काहे कि जे मधेसी आंदोलन के जे नेतृत्व करता रहलन हाँ उपेंद्र यादव जी जे जसपा के नेता बड़न, वो भी यहाँ से लड़ रहा बड़न, जबकि वो इनकर क्षेत्र नहीं है। इससे पहले वो भी लड़ले रहलन हाँ सप्तरी से, जहाँ उनका हार मिलल सीके राउत के पार्टी से। सुने में इहो आ रहा बा कि सीके राउत भी उनकर पार्टी के एक आदमी जे यहाँ से और लड़ रहे शिवचंद्र कुशवाहा जी, उनका समर्थन में वो भी यहाँ पे अपन खूंटा गढ़ले बड़न। तो का लगता ये लड़ाई त्रिकोणीय रही का? अब यही से ये निर्वाचन खास बा। काहे कि उपेंद्र यादव जी मधेसी आंदोलन के अगुआ रहलन पहले और वो सब तरी से आयल बड़न। ये निर्वाचन क्षेत्र 12 के है। अब 12 के जनता निर्वाचित करेला, ऐसे भी ये खास निर्वाचन क्षेत्र बा। और जहाँ तक बहुत उम्मीदवार बा, उम्मीदवारी देवे के सब लोग के अधिकार बा। पार्टी बहुत बा, पार्टी खुलल बा, उम्मीदवारी देवे के सब पार्टी के अधिकार बा। लेकिन नेकपा एमाले जौन बा नु, नेकपा एमाले 12 जिला के खास पार्टी है। नेकपा एमाले 12 जिला के जितना भी गरीब, किसान, मजदूर, दलित, मुस्लिम, महिला समुदाय में अपना काम करके सेवा करके आयल पार्टी है। अच्छा, अपने के एगो बात कह रही कि वो सप्तरी साल बनन जे उपेंद्र यादव जी बना, अपने तो 12 जिला के बानी, लेकिन ई क्षेत्र भी अपनहू के क्षेत्र नहीं है। तो अपनहू बाहर से आके लड़ाई बाड़ी, उपेंद्र यादव जी भी बाहर से, तो ई कौना नजरिया से यहाँ के जनता के बीच में घूमी बाड़ी? तो जनता के नज़र में कहीं ई बा कि ई लोग बाहरी बा?
ना जनता देख रहल बा जिला के प्रतिनिधित्व कैसे होई, जिला के जनता के प्रतिनिधित्व कैसे होई, जिला के जनता के समस्या समाधान कैसे होई, जिला के गरीब के दुख के सुनी। अब यहाँ जिला में तो हमनी तो बहुत पहले से काम कर रहे अपने से कहीं 43 साल में जनपक्षीय चुनाव में हमनी यहाँ आयल बानी, यहाँ जनता के बीच में संगठन कैले बानी। सोहन चौधरी जी पटक पटक जितलन, उ चुनाव में हमने आयल बानी, यहाँ संगठन कैले बानी। सोहन चौधरी जी पहले सभापति में लड़ रहन, वो टाइम में भी हमने यहाँ आयल बानी। हमनी जितना यहाँ उपस्थित कार्यकर्ता लोग बानी, बलवीर जी, अच्युत जी, पुरुषोत्तम पौड़ेल जी या ज्वाला शाह जी, 12 जिला के सब गांव, सब जन समुदाय, सब किस्म के महिला, दलित, जनजाति, मधेसी और मुस्लिम, सब वर्ग में, सब जाति में घुलमिल कैल आदमी सब बा। ऐसे यहाँ के जनता चाहता कि नेकपा एमाले के जो अगुआ सब बा वो में से यहाँ प्रतिनिधित्व हो जाओ, ये स्थिति बा। अच्छा, जे सुनने समझे में आवल है कि यहाँ एमाले के संगठन उतना मजबूत ना लगल है, तो अपने के घूम रहा भाई, अपने के साथ में बहुत नेता लोग घूम रहा भाई यहाँ के, तो का लगे था अपनी एमाले के झंडा लहराई? हाँ, एमाले के झंडा बहुत जरूर लहराई, काहे कि एमाले के संगठन मजबूत नहीं है, ये बात नहीं है। एमाले अगिला चुनाव में उम्मीदवार ना दिलक तब लोग कहता जे एमाले कमजोर बा, लोग कहता जे लोग चुनाव में उठल बा, जे लोग चाहता कि एमाले मत आओ, लेकिन जनता कहता कथी, एमाले के संगठन तो जड़ से मजबूत बा। अपने सब लोग से पूछी अपने के में वोट देम, तो एमाले में वोट देम। काहे एमाले में वोट देम? तो हम तो जड़ से एमाले हैं, हम तो पहले से एमाले हैं, हम तो 48 साल से एमाले के वोट दे के आ रहा बानी। ऐसे एमाले ही हमने के असली प्रतिनिधि है, शुरू छापी हमने के असली प्रतिनिधि है कह के जनता कहेला। एगो अंतिम सवाल बा, काकि इंटरव्यू ज़्यादा लम्बा हो जाई। देखो ये तराई के क्षेत्र बा, तराई मधेश के क्षेत्र बा, यहाँ अपने पहाड़ी समुदाय से छी, बाकी के जे लोग बा जे तराई समुदाय से, मधेश समुदाय से बा, तो अपने के कभी ऐसा लागल कि हम पहाड़ी समुदाय से बाड़ी तो हमारा साथ कोनो भेदभाव यहाँ के जनता के लोग, जनता लोग इहो कहला कि ना कि हम मधेसी लोग के वोट दे, हम ऐसा कभी बुझाल का? एगो बात अपने के कहता नहीं, नेपाल के जनता, मधेश के जनता, 12 जिला के जनता कभी भी पहाड़ी मधेसी के भेदभाव कैले नहीं खे। भेदभाव के कैले बा? जेकरा के स्वार्थ बा, जेकरा के जनता के भरमा के पद में जाके ठगे के बा। जे पहाड़ी मधेसी के बात कैलक, अपने के कहतानी जसपा, अभी जसपा के नाम से बा, पहले फोरम रहे जौन ये हल्ला चलौलक, वो तो सरकार बना के बतौलक, तो मधेसी खातिर वो का कैलक? और अपने देखतानी बीतल स्थानीय चुनाव में एमाले 1 नंबर के पार्टी हो गई जिला में। मध्य प्रदेश में भी हमने के दूसरा नंबर के पार्टी, 1 नंबर में कांग्रेस रहे तो हमने दूसरा नंबर रहनी, लेकिन प्रदेश सभा में हमने 1 नंबर पार्टी हो गई। पहला पार्टी कौन बा मध्य प्रदेश में? एमाले। और हमने के संसद में भी सबसे ज़्यादा सीट जीतनी ये 12 जिला में। अपने देखिए अच्युत मैनाली जी बारन कौन समुदाय से बारन, यहाँ के 12 जिला के जनता भारी मत से जिता दिलक, 40,000 वोट दिलक। अभी भी हम घूम रहा बानी, कहीं जनता में नहीं के मधेसी पहाड़ी के कौनो भेदभाव के बात नहीं के। जनता कहता देश के बनावे के बा, समाज के सुधारे के बा, विकास करे के बा, सुखी नेपाली समृद्ध नेपाल बनावे के बा। एकरा खातिर एमाले के कोनो विकल्पे नहीं के। बाकी जितना भ्रम करता लोग उ लोग के विदा करे के बा, ई जनता के निश्चय बा। नेताजी एक अंतिम और सवाल बा कि एजेंडा का बा, जीतम तक का काम करम, लोग के का आश्वासन दे हम कि अपने के जीतला के बाद लोग ला विकास के कौन कौन काम हुई? ऐसा बात देखी ना, 12 जिला क्षेत्र नंबर 2 हम करैया माई से पचरोता तक घूम रहा बानी, घूमनी यहाँ की जनता से भेंटघाट कैनी। यहाँ देखी शिक्षा के स्थिति स्तर अभी भी कमजोर बा। स्वास्थ्य के उपचार खातिर इस क्षेत्र में कोनो व्यवस्था नहीं है। हमने के शिक्षा के गुणस्तर आगे बढ़ावे के बा, कम से कम 50 बेड के अस्पताल अपना क्षेत्र में बना के जनता के स्वास्थ्य के सुविधा देवे के बा। तीसरा बात कथी भी, जितना सड़क अपने देखतानी धूल से भरल बा इस क्षेत्र में, ओकरा के हमने के धूलो रहित सड़क बनावे के बा। यहाँ दलित बस्ती में अभी आवतानी पानी के समस्या बा। देखें कल नहीं के मिलत, लोग के पिएला कल नहीं के मिलत। कम से कम खाने पानी के अधिकार दे, अंतर्राष्ट्रीय अधिकार बा एकरा के सुरक्षित कर देवे का। हर एक गाँव में सुरक्षित शुद्ध खाने पानी पियाए के बा हमने के। और तीसरा महत्वपूर्ण बात कथी बा कि यहाँ महिला भेदभाव जौन बात उ बहुत ज़्यादा बा। महिला लोग के अधिकार खातिर हमने के शिक्षा में जोड़ देवे के बा। अंतिम बात कथी बा कि यहाँ के जौन सड़क सुधार के जौन काम बा, यहाँ के पूर्वाधार विकास के जौन काम बा, इस चीज़ में हमने के ध्यान देवे के बा। अंतिम निष्कर्ष की करैया माई के पचरोता से जोड़ देवे के बा, यहाँ के जनता के एकीकृत कर देवे के बा, भेदभाव के अंत कर देवे के बा और जनता के जीवन स्तर उठावे खातिर उत्पादन के वृद्धि करे के बा। ये एजेंडा हमने के है। किसान ला कोनो ये योजना बा? किसान काहे कि ई भी देश किसान प्रधान बा। किसान कृषि प्रधान देश बा, खास करके 2 नंबर क्षेत्र किसान के क्षेत्र। ऐसे यहाँ के
के किसान के जौन समस्या बा सिंचाई, यहाँ टियर नदी बा, थली नदी बा, ये सब नदी के पानी बह रहल बा दक्षिण के ओर, ओकरा के सदुपयोग करे के बाद सिंचाई के व्यवस्था। दूसरा मल खाद के जौन समय में नहीं मिलत, एकरा खातिर आवाज़ उठावे के सकभर हमनी के सरकार बनैत, एमाले के सरकार तो निर्णय कैले रहे मल खाद के कारखाना खोले के, उस चीज़ के आगे बढ़ावे के बा और यहाँ के किसान के सुविधा देवे के बा। जनता से का कहम कि अपने के कौन छाप बा, कौन पार्टी से बड़ी का अपील करम? अब बारा जिला क्षेत्र नंबर 2 के जनता से हमारा अनुरोध बा, अपील बा कि नेकपा एमाले के तरफ से हम उम्मीदवार हैं। सुरुज छाप हमार चुनाव चिन्ह है और नेकपा एमाले के जितावे के बा। एमाले जीती तो यहाँ के जनता संगठित हुई, सुरक्षित हुई, यहाँ के जनता के विकास और उन्नति हुई। ऐसे अपने सबसे रउआ सबसे हाथ जोड़ के निहोरा बा, एमाले के सूरज छाप में वोट दी और चुनाव जिताई। बहुत बहुत धन्यवाद। जौन बात आयल कि यहाँ जातीय हिसाब से लोग देखेला कि कह के 10 बरिस पहले कुछ लोग ये हवा यहाँ उठावले रहे, लेकिन आज के अवस्था में हमनी ई वर्गीय राजनीति बा। हमनी के गरीब किसान मजदूर शोषित पीड़ित जनता के खातिर करे राजनीति करे वाला पार्टी और सुखी नेपाली समृद्ध नेपाल निर्माण करे के अभियान में नेकपा एमाले बा। और आम जनता ई क्षेत्र नंबर 2 में पहले भी हमनी के सूरज छाप से माननीय सोहन चौधरी जी जीतल रहनी। गठबंधन के चलते विगत में हमनी के माओवादी के उम्मीदवार के समर्थन कैनी, यसो जसपा के उम्मीदवार के समर्थन कैनी। अगर गठबंधन ना होई तो नेकपा एमाले के सशक्त विजय होके में कोनो शंका ना रहे। तो आज के वास्तव में राजनीतिक ईमानदारीता कहल जाए तो जसपा हमनी के उम्मीदवार के समर्थन करे के चाहिए। आज उपेंद्र जी आके आज 8 जिला 10 जिला से यहाँ आयल बानी, तो मोरंग में खड़ा भैनी, सप्तरी में खड़ा भैनी, सुनसरी में खड़ा भैनी। कहीं भी जब जनता उनकरा के स्वीकार ना कैलक, मतदान ना कैलक, तो आज 12 जिला के सोधा सीधा जनता के भ्रम में पार के जातीय नारा दे के जौन उ राजनीति उ करे के चाह रहल बारन, ई फॉर्मूला अब नेपाली जनता, बाराली जनता ई स्वीकार करे के पक्ष में नहीं खे। काहे कि हमनी के जातीय जौन एगो सांप्रदायिक भावना से हमनी के समाज बिखरल, हमनी के विकास हो ना सकल। यहाँ से दू हाली आज सम्मान्य उपराष्ट्रपति जी निर्वाचित भके गईनी, लेकिन आपने देख सकता नहीं यहाँ कोनो विकास निर्माण के काम होके ना सकल। लेकिन जौन यहाँ रास्ता बनल बा, नहर के रास्ता बनल बा, गांव में जौन बजट आइल बा, तो ये सब नेकपा एमाले जौन 3 बरिस सरकार के नेतृत्व कैलक उस सरकार के देन है। तो आज भी आम जनता नेकपा एमाले सूरज छाप ना आइला पर इस क्षेत्र में अंधेरा छाल रहे, तो ये अंधेरा के नाश करे खातिर सूरज उगल गेल बा। और सारा हमनी के पुरान जितना भी सूरज के मतदाता लोग बा सूरज छाप करे मतदान करे में दृढ़ बा। हमनी के पुरुषोत्तम पौडेल कोनो एक क्षेत्र के ना होवन, वो 12 जिला के ही वो नेता होवन, सर्वमान्य नेता होन। जब ये आज मैदान में भिड़ल जितना भी उम्मीदवार के तुलना कल जाए तो उनकरा से तुलना ना हुई। वो जनता के भीजल, जनता के सुख दुख बुझल एगो ईमानदार नेता पूर्व मंत्री होला के चलते उनकर विजय में कोनो शंका नहीं के, जीत हमनी के सुनिश्चित बा। रह गेल सवाल कि आज हमनी के 12 जिला में देशी भर के हिसाब से हमनी के 12 जिला से उपनिर्वाचन के हिसाब से हमनी के सर्दे कमरेड केपी ओली जी, कमरेड पुरुषोत्तम पौडेल जी के 12 क्षेत्र 2 से निर्वाचित होके खातिर एगो जीत के सुनिश्चित के हिसाब से निर्णय कैले बा। उम्मीदवार के हिसाब से हमनी के जीत सुनिश्चित बाटे। जौना हालत में हमनी के जनता लोग एमाले पार्टी के विजय बनाई कह के इतना हम भरोसा दिलावे के चाहत बनी। तो अपने लोगों ने अभी देख लिया, हमनी के साथ में रलन हा नेकपा एमाले के उम्मीदवार क्षेत्र नंबर 2 से प्रतिनिधि सभा सदस्य के श्री पुरुषोत्तम पौडेल जी आज अपन सारा मुद्दा यहाँ रखलन है, बतलन है कि का विकास के काम करियन, जितना भी एजेंडा रहा बहुत खुल के बतियनी है हमनी के साथ में। तो हमनी के साथ में जुड़ल रही, ऐसे ही देखते रही बादल न्यूज।